हर हर हरड़ाई वञण दर दोस्तनि जे पाड़े ॾांहुं पिरियनि जे उजम अवाई अलड़ थी आछमतूं वाटाड़ुनि वाई लाहींदे लतीफ़ जे सूरा सरहाई ॻुझो ॻाल्हाई पिर्त वठिजे पाण में सूर जनी खे सरियो सरी तन सिहत मिठी मुसीबत आहे आशिकनि खे जे प्यारे पाण त करहो थी पाणी पीए अॻे इन नियाण अण कोठियो कोन घिरे अण की अञा न थिए की परूड़े कोन सची जेही सोन मुंह न पेई माड़ में अण की अया न थिए की न परूड़े कोन सा सुणी थी सोन अमर अता जंहिं थियो छिनन तोए मछिन पाए उमेरी उन से जेहू अवगुण कनई असुही तूं गुण ॾेई गिन पांद झलियो तूं पिन हिन सुहारे संग में नमी खमी निहार तूं डमर डोलाओ थिए साञाओ जे उभिए इन्हीअ पेर ते खम खमंदन खटियो हारायो हूरन चखियो न चूंडन हू जो साव सब्र जो खमंदड़नि घर खी चुंडल चङा न थिया वेणनियूं वीध पए हथ न अचे की हू चूनी तूं मचो वातावराए अगराई जो करे ख़ता सो खाए पांद में पाए वियो कीने वारो कीन की अण चुंदन मचो चुंदन चयो विसार अठई पहर अदब से पर इहाई पार पायो मुंह मूनन में गुरबत साण गुज़ार मुफ्ती मंझ विहार त काज़ीअ कान्यारो न थिए जनी सिंधीअ ॿोॾ में भतो भतें जीअ तन तनी सां पीअ ओॾा अॾे पखड़ा वेठे जनी वटि ॾुखंदो ॾाढो थिए सा मजलिस ई मट जे हासिल होए हज़ार जो वेठे जनी वटि ॾुखंदो दूर थिए तन तनी से कट ओॾा अॾे पखड़ा यार सजण जे फिराक कड़ी जेॾियूं आऊं मारी दर दोस्तनि जे कई जो हूंदा मूं जेहा मुश्ताक जाथे काथे महबूबनि जी आहे हुस्न जी हाक सुरमू सही कर अखियुनि जो ख़ासि पिरियां जी ख़ाक अब्दुल लतीफ़ जे पिरीं असांजा हमेशा उसनाक